बाबा शादी करी लड़की से ना तो मर जाई लड़की। अरे बियाह बाबा जी करी आपन रौरा, बियाह बाबा जी करी आपन रौरा। सुन वाला लइकवा हो जाई नु कबू जे गणेश त लइकवा कह जे मां एकर मतलब कि चिन्ह दिया लइकी। अलग निरंजन देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ, देखो मैं कौन हूँ। अरे पर्वती के रहू ई पार्टी के हो अतयन पार्वती के दुल्हा तो हाजमा कहते हैं पंडित जी अपन विदाई रुआ ले ले हम विदाई के घरे चलता काहे ठाकुर हे सन कहवा के तिलक जो है हां जाना के अपना खाए के के तारे के खाए के दी। हां जाना के अपना देह पर कपड़ा ने के तारे के भगई सिवाई। हां हमरा बुझाता है कि दुल्हा के होइए नहीं खे। अब तो हाजमा भाग गइल बाबा के रिगा के तले रास्ता में 5 गो नाग बाबा खड़ा बढ़ा जाम बुढ़ऊ के भीख मांगा कोई के जाता अब 5 भाई बानी सो 4 जना गवाह रही हैं, एक जना कसी है। अगर बढ़िया से काम को दे यही जी गाज फेंक। अब सांप के देख के हजमा भागल बा कहते कि पंडित जी तिलक चढ़वाइए दुल्हा के सेना बड़ी जबरदस्त बा। बाप रे एगो यदि निमन से काम कह देले रही तो गोरखपुर रेफर हो गई रह। तो कहले तो तिलक चढ़ाओ तिलक। टोपी टोपी कहां बात लागे टोपी जाला दी पहिरावा टोपी जाला दी पहिरावा टोपी। उस समय के बात हो कौना राजा दक्ष के बेटी सती रही और राजा दक्ष के बेटी सती रही, लेकिन महादेव के अपमान बर्दाश्त ना करके और नैहर में जाके अपना प्राण के त्याग दे। और प्राण त्यागे के पहले अपना पति से यह वरदान मांगली कि हे स्वामीनाथ राउर बेइज्जती हमार बाप पहले ऐसे नैहर में प्राण त्यागले बानी, लेकिन वह सही वरदान मांगो कि जहाँ भी जन्म ली तरुआ हमार स्वामी बन जाए, हमरा और पत्नी बनो। सती मरत हर्षण बर मांगा आ जन्म जन्म सिपदन उहे राजा हिमांचल के बेटी भैली पार्वती। और रात के सुतल बड़ी पार्वती और सपना देखो तारी कि नारद बाबा आई बनी आ कहतानी कि काहे पार्वती तारा भोर पर गई जेकरा खातिर प्राण त्यागलू, जेकरा चलते तू अपन शरीर त्याग देलू आ जन्म लेके फिर व्यक्ति के खोजत काहे नहीं। बस पार्वती सुतरी लेके जगली उई माँ कही के मैना जी कहली कि बेटी पार्वती काहे चिहा तारू, कहली कि नाम आई सपना में नारद बाबा कहतले हा कि काहे पार्वती शिव जी के खोजत काहे नहीं खू। कहली कि बेटी शिव जी के कौना शिव जी के कहता रहे। कहली कि माई अब घरे रहब ना हमें घर से जाता नहीं। अरे बेटी कहाँ जेबू अतना पीठा न जाहू देव ऋषि बानी। नारद जी हमारे गुरु बने और गुरु के वचन के पालन करब और गुरु के बात मान के जंगल में जाए और शिव जी के जले खोजब ना तले लौट के घरे आए बिना। पार्वती जंगल के ओर चल दे। धुन लागल भिखारी चाचा के
विदेशिया के धुन लागल। अरे छोड़ी के नगरिया रे, अरे चलाली धियारिया से, अरे मैना जी के गिरे लागल लोर रे बीदे कि जाई के जंगलवा में, अरे ध्यानवा लगवाली से, अरे पीता लगल सझिया से भोर रे बीदे। माता पार्वती घोर जंगल में जाके और महादेव के तपस्या करे लगली। और वही समय में बाबूजी सप्तऋषि लोग जंगल में भ्रमण करता, यहाँ माता पार्वती पतई खा खा के जीवन बिताओ तारी और प्यास लागत तो हवा पी के रहो तारी। परण कली कि जब तक ले शिव के पाइब ना तब तक ले अन्न जल ग्रहण करबे ना। कि मनवा में धैले बारी, अरे शिव के ध्यान हो पूजली गौरा बेरी, अरे कके हवाल हो पूजली गौरा, कके हवाल हो पूजली गौरा बेरी, बनवा में गईली हा ध्यानवा लगवली, 12 बरस ले गौरा पतई चबवली, गावेला बिकेंद्र बाबा पवे परमान हो पूजली गौरा बेरी बेरी, गावेला बिकेंद्र बाबा पवे परमान हो पूजली गौरा बेरी। अरे कके हवाल हो पूजली गौरा बेरी। घोर जंगल में जाके माता पार्वती महादेव के तपस्या करे लगली और मन में दृढ़ विश्वास कली कि नारद जी के बात पर चलब और जब तक ले अपना पति के पाइब ना तले ना आंख खोलो आना घरे लौट के जाए। ध्यान लगो बड़ी महादेव आशुतोष भगवान शिव के। देवी केकर ध्यान धैले बाड़ू? शिव जी के। शिव जी से का करे के बा? विवाह। शिव जी से शादी करे के बा। धन हो सती धन हो। अब देवता लोग सुन के आइल महादेव के लगे। देवता लोग कहल कि बाबा अरे वो खाती को लड़की जंगल में पतई चबा के और दिन अपन बितावतिया। हमने के पूछनिया जे काहे के ध्यान देले बाड़ू तो लड़की सोचे कहती कि महादेव से शादी करो। महादेव कहले कि हमरा से शादी एक त बौरा और दूसरे दुआ वो लड़की कैसे करी हमरा से बियाह। देवता कहल कि ना बाबा रउआ अंतर्जामी सब जाना तारी कि लड़की के हो। अगर लड़की से शादी ना करे लड़की जंगल में आत्महत्या कर ली एक जिम्मेवारी रउआ होके।
जी करी अपन रौरा। बाबा शादी करी लड़की से ना तो मर जाई लड़की। अरे बियाह बाबा जी करी अपन रौरा। बियाह बाबा जी करी अपन रौरा। महादेव ए भोला दानी रौरा सब जानतानी। ए भोला दानी रौरा सब जानतानी। अनजान मत बनी बाबा जान के बनीले। अरे बौरा है बाबा जी जान के बनीले बौरा बाबा जी करी अपन रौरा। भगवान भोलेनाथ कने की ठीक बा यदि लड़की हमरा से शादी करे के कहतिया तो पहले लड़की के रुआ से जाके पूछी कि साचो लड़की हमरा के चाहतिया आ के दबाव में पड़ल बिया। सबसे ऋषि लोग कहल कि बाबा जी अरे वह विश्वास केगा करो आ तरुआ ले जाके हमारे खिलाफ बात करी और प्रेमिका के पता लगावे के होके तो प्रेमी के शिकायत करे के पड़ी। असली प्रेमिका प्रेमी के शिकायत बर्दाश्त ना करी। ऐसे लड़की यदि शिकायत हमार सुन ले आ झाड़ू उठा ले तो बुझी कि हमार सच्चा भक्त बिया। तो सब ऋषि लोग चल देता बियाह काटे खातिर। बियाह काटे खातिर देवी तहारी इच्छा का बा? महादेव से बियाह करे के। पागल हो गई बड़ू। वो लड़का के विषय में कुछ जानकारी बा? जाना लड़की के लड़का के तू खोजा तारू तू पागल होंगे बौरा होंगे ना उनका घर दुआर ना बाप मातारी भाई पर्दार केहू बाऊ ना। वो घर में जेबी तो भूत के डेरा तारा मिल जाए। कहता तार शादी हमन के VIP जगह करा दी। बर्मा से करबू विष्णु से करबू देवता का राजा इंद्र बड़े उनका से करबू ना। तो सुन ले गो बात रीत पढ़ा दो मास्टर। अरे वो सलवार खातिर अरे वो सलवार खातिर तब तू अनेर करेलू। वो सलवार कर बोलो सलवार खातिर तब तू अनेर करेलू। वो सलवार तू जाना तारू के महादेव हमें हम महारानी मन के रह घर में। अरे डोली पर से उतर के जेबू तो कौन मेहरारू पूछऊ नहीं है सब अपने घर जे पलानी में चल जेबू। आ तू जानता जे कोहबर हमार कराई लो अब पूरी रसिया में हाथ धरवाई लो। ए चक्कर में मत पड़ी हो। 2-4 दिन जब ना भेटाई तो लगबू कहे के ले आई भंगवे के गोलवा में से खा लेता। तारा का लड़कवा गजड़ी भगड़ी बना दी। जेकरा की घर बदुआ नहीं बा। जेकरा की घर बदुआ नहीं बा। अब भांगे छोड़ के तो सरोया हार नहीं बा। अरे वैसन बर खातिर अरे वैसन बर खातिर तपतू मान जा तारू भवानी। हम ना माने। ना मनबू ना बियाह तो हो जाई लेकिन जिंदगी तबाही में बीती। हाँ जी एगो बात सुन ल भवानी।
राजा जी तहर पागल हमने लड़का पागल हो भवानी हमन पागल राजा पिया रात दिन गाजा कर में तारा अगिया तोहरो हवा तोहरो पागल हमनेरा मान जा तरु भवानी। बाबा पहले रउआ एगो बात बता, रउआ कब पिटाइल बनी कि ना? भागी ना तो सरिया वाला हुकाइल बनी। हम निमन बात कहते हैं तो कहत रु ये हुकाइल बनी। ये गो ब्यास बड़े जे हुकाइल ले जीवन में नहीं आ तू हमरा के कहत रु हुकाइल बनी। हमरा केहू के हुकले बनी ना हुकाइल बनी। उहे ब्यास हमरा के बुझला हु के हुकाई वाला आधारा धरगोल करावे हैं हमरा को हुकाई वाला ब्यास कहत रु। एगो बात जान लो, तू हौ राजा के लड़की, हाथ में मेहंदी लगेबू, दुआरी पर बैठ के सुखैबू जे लाल हो जाओ अत दे दुल्हावा का जा भांग पी गई के मार दे है मार दे लोढ़ा उठाओ भांग पीसो। अब तार मेहंदी बताओ ललियाई नु ललियाई आ तू बात मानत नहीं खू। अरे तू ता बाड़ू अभी नहीं नवेली अताहर बारावा बाटे रूढ़ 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 बुझलू ना ना बुझलू जरुवठ देखले बाड़ू उहे दुल्हावा के दशा बाज डाड़ पात पतई सब झर गइल बा ओकर जरिए रह गइल बा। हई पेड़ जितना दुनिया में खड़ा बा के पर खड़ा बा के पर दाढ़ी पर पत्ता पर ना पेड़वा के नीचवा एगो मुसरा होला वही ना दुल्हावा के सब झर गइल बा मुसरवे रह। अरे तू ता बाड़ू अभी नहीं नवेली अताहर बारावा बाटे रूढ़ रूढ़। अरे मलपट ओ कर का पतवावे बारावा बाट मलपट ओ कर का पतवावे बारावा बाट। मंजे तरु भवानी हमर मन करत तनु राउर हाड़ी से कपार फोड़ दी। इकावना खापड़ा में के जनमल बिया रे बताओ ये बीटू हमरा हाय हाड़ी से कपार फोड़ी तारे सब ब्यास के करा पतुकी चला के मारे कि साची बात एगो बानी बतावत सबसे बाटे गुड़ गुड़। उनके घर में जेबू ते एगो ऐसा लड़का होई नो देखबू त पगला के भागे लगबू कि साची बात एगो बानी बतावत सबसे बाटे गुड़ गुड़। अरे पहले तो एगो लड़का होई अरे पहले तो एगो लड़का होई जेकरा हो सू पहले तो एगो लड़का होई जेकरा हो सू। मंजा तरु रउआ लगे कोनो काम धंधा नहीं खे ए जब बैठ के बकवास करत तनी जाई अपन काम देखी। रउआ हमरा के कोनो पोंगा पंडित बुझातनी। तो सुन वाला लड़का हो जाई नो
कबू जे गणेश त लइकवा कह जे मां जा अब देवता लोग बोल के बाबा कितनो शिकायत करते हैं से लड़की भड़कत नहीं खे तब बाबा कह जे कर मतलब जे ओरिजिनल प्रेमिका हमार बिया तो हम ओकर प्रेम के परीक्षा ली भेष बदल के जाए असली नारी होई तो अपना पति के पहचान जाई काहे कि भूतपूर्व हम पति है हमार भूतपूर्व पत्नी है भेष बदल के जाए भांग के झोरा दे देखी जे कौन लड़की हो लीजिए मेहरारू का पर्स देता रे ये महादेव का झोरा हो ये अपना मौगी के टिकुलिया लगा के ले ले मेहदार किला का दा हमार भांग के झोरा देखी जे कौन लड़की है तनी हम परीक्षा ली हम जी बाबूजी जी बेटा चुप रहो हथियार दो देखी जे कौन लड़की है अरे जोगिया के भेषवा में बाबा हो अरे धैले हा जंगल बकरा अलो भूला के आ गइले तब कर 10 का तरह पड़ जाए एकर मतलब कि चिन्ह दिया लड़की अलग देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ देखो मैं कौन हूँ अरे डमरुआ राम अरे पर्वती के रहू पार्वती हम तारा पर प्रसन्न बानी खुश बानी हम शादी करब तारा से जाए अपना घरे हम ना करे शिव जी कहले तू मुरी गोले बड़ी जो बबे करी है ना भगलू तो हम बीटू बाबा हई ये नचनियन से बियाह करे जायदी बाबूजी और पतो है नु लगी चुप रह हम आई एगो ब्यास बनी जे कुल से हम अलग रही दो दिन तो गोला गा दी पतो जो रही नचनिया के बेवत नहीं के गिरी बाबा पर फोन करे के हाँ हमारा प्रतिज्ञा है बीटू जी मार भात खाएंगे लेकिन निम्ने गीत गाएंगे रहेंगे चाहे नहीं रहेंगे समाज में बढ़िया बात कहेंगे गारागारी नहीं करेंगे गारागारी रौरो के ब्यास को तरह से बाबूजी अच्छा हमरा ही नहीं के बुझा दिनेश बाबू मानी की कोनो ब्यास हमरा के गोरिया होता हमरा माई के गोरिया होता हमरा बेटी के गोरिया होता हम तो ये सोची ले जे हम के माई बहन के गोरिया देता नहीं आ कोई भूला के न्योता में ओकरा दुआरा चल जाए आ ओकर बहनी आके कही जे भैया प्रणाम तो कौना मुंह से आशीर्वाद दी आहा यही बहनिया के गोरियौले रहो यदि ओकर माई कहिए बबुआ खाना खा ली तो कितना भक भक लाज लागी ये अरे माई हो तारा कहूं काहे गोरिया पहले ही सोचे ल सतहनी के लिए गोरियावे के बता अपन देह पर गोरियाव सन विजेंद्र गिरी तपेश्वर चौहान गारागारी ना कइले हम गोरियौनी तपेश्वर भाई बुके तो वो अपन रास्ता निकल लेता हमरा मेहरारू के गोरियौले
हम कनी ये भौजाई लगी है तपेसर वो तो कहले जब बाबा के मेहरारू सारी लगी है उनकरो काम चल गई हमरो चल गई आ तोहनी के देह पर नइखो करे तो ओकर पूरा खतिया ने उघार देता ये ना जा पूरा दाखिल खारिज हो जाता। बैठा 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 जान ऐसा नचनिया तारो से डेढ़ तक एकर मजाल बा इ नाचा तरी हमरा लगे फोन कर दी है आय आ तहनी के आज नचाओ तरस आ काल ओकरे से दूगो लगाओ तरस आज भी या नचनिया काल तहर कंपटीशन करता होगा गुरुजी कहवा हो तरस बबुआ देखता हमार मोटू चेला के ये हमार चेला एगो बड़े देख ली बाकी बिहार में ऐसा चेला जेकर शरीर हो गई 5 क्विंटल 72 किलो हमनी गारा गाड़ी महाराज जी ना करे ले बिल्कुल ना देख ली और इज्जत लेता रही। चुप रह बिटू जौनो के सिए तहर बोचल बछिल दे ऐसे बाबू गारा गाड़ी मत कर लो निवेदन करो हमारी इज्जतिया बचा लो वही हम जाने जे धनी के बात पार्वती कहली कि हम शादी करें अब पार्वती महादेव कहली कि जल्दी शादी करें तो हम पागल हो जाए जब से काम देव हमरा के बान मरले पड़े तब से काम के पीड़ा हमरा देह में पार्वती जल्दी बियाह करो दे दे प्यार दे प्यार दे अरे रहे दी 48 घंटा खत्म हो गई लेटरिन के डिब्बा में काहे घुस गइल बनी जी काहे कि काम दे वैसन बान मरले रहले वो बान में इतना शक्ति रहे इंद्रजीत बाबू ये 48 घंटा पृथ्वी प्यार से मगन हो जाए चिड़ै चिड़ै से प्यार पत्ता पत्ता से प्यार पेड़ पेड़ से प्यार ताल तलैया से प्यार हाडा हडनी से प्यार चिवटा चिवटिन से प्यार माटा मटाइन से प्यार ढील ढीलाइन से प्यार ब्यास ब्यासीन से प्यार हम तो बाला चौकर में बानी बिटुआ के तो भाई के घींच घाच के बियाह हो गई इन अजीत बाबू एक और गाँव की कहाँ से वही है हो गल बा कई साल पहले ही तोरा में बड़ा गजन हुई बिटुआ ऐसे तोरा खातिर एगो हम छाका बीन के रखले बानी चली गुरुजी समधी रे बने के बा बनो समधी बनो मारो के बास खोले संगे संगे उनकर हाथियों खोल देबो चली बाबूजी मारो हिला के आई समधी हिलाए लेकिन बारात में मत जा भुलाई लो एकरा बारात में उहे जाई एकरा पिटाए के हैं महादेव कहने की शादी करे पार्वती पार्वती अपने बाबूजी से कहली कि बाबूजी भोलेनाथ से हमरा के शादी जल्दी कर दी नहीं तो पागल हो जाइए आ कब कौन रूप धरिए कोनो तय नहीं तब भोलेनाथ के तिलक लेके 2 आदमी गईनी हजाम नारद जी जाते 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 जब जंगल में नारद जी ले गईले जहाज में कहते पंडित जी कोनो दुश्मनी ने के जूरेब चढ़ाव करो इन्हें गांव कहाँ बाहू इन्हें सब केरे जमल बा कहले जे थोड़ा ही दूरौरी दुल्हवा के घरे बा फिर जाते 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 तब तक ले महादेव अंग में भभूत लगा के मिर्गी छाल पहिर के सांप के हार पहिर के बिच्छी के कुंडल पहिर के ललाट पर चंद्रमा जटा में गंगा बाबा बैठल बानी त हाजमा कहता बाबा ई पार्टी के हो आ तैहन पार्वती के दुल्हा त हाजमा कहते हे पंडित जी
अपन विदाई रुआ ले ले हम विदाई के घरे चलता काहे ठाकुर हे सन कहवा के तिलक जो है हाय जाना के अपना खाए के नहीं के तरह के खाए के दी हाँ जाना के अपना देह पर कपड़ा नहीं के तरह के भगई सिवाई हाँ हमरा बुझाता है कि दूल्हा के होइए नहीं खे अब तो हजमा भाग गइल बाबा के रिगा के तले रास्ता में 5 गो नाग बाबा खड़ा बढ़ा जाम बुढ़ऊ के भीख मांगा कोई के जाता अब 5 भाई बानी 100 4 जना गवाह रही हैं एक ही जना कसी है अगर बढ़िया से काम को दे यही जी गाज फेंक देबो अब सांप के देख के हजमा भागल बा कहते कि पंडित जी तिलक चढ़वाइए दूल्हा के सेना बड़ी जबरदस्त बा बाप रे एगो यदि निमन से काम को देले रही तो गोरखपुर रेफर हो गई रह तो कहले तो तिलक चढ़ाओ तिलक रीड बढ़ा द मास्टर काया मारा तिलक जाओ काया माना धूप है काया माना गाई के घीवा से जगवा होला सुध है आहे काया माना गाई के घीवा से जगवा होला रउआ में कमी बा गाड़ी चला चला के पहुंचौले बा चप्पल खोल दी तिलकहरू लो हाँ आप लोग रेडी हैं रेडी है सामान वामान आया है बर्तन उर्तन आया है मिठाई उठाई आया है हॉल ओल सब आया है दुल्हा के कपड़ा वो आया है हाँ ई कहा के हिंदी हरे छरवाहा विद्यालय वो आया है हाँ तार समाचार कैसा है वैसा ही है दुल्हा के कपड़ा पहराओ तो केहू नहीं के जानती जान ली टोपी हटा ली महादेव ना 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 नजीत बाबू यही में ये जाने के बाद जेकरा घर के लड़का हम अब आजा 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 बर्मा जी अरे वह जी बढ़ जाए हाँ दूल्हा के कपड़ा पहनाओ तो दूल्हा के कपड़ा पहनाओ लीजिए पहले और छत मारिए बर्मा जी अपन खूर लपेट ली तिलक के मालिक है के बारे पहराओ पहराओ अरे पैर खींच ली चाहे चल जाए हम बुलाए तो आ जाए जाइए हम बुलाए तो आ जाए चढ़े के जाने ले उतरे के ना जाने ले अपन चरण पादुका ले ले लेकिन ये जान ली चरण पादुका लेके पॉकेट में धर ली इंद्रजीत बाबू ये जान ली जेकरा घर के लड़का हो अगर वो आदमी सुनत हो के
वो परिवार के भोजन यही लड़कवा के चलते चलत हो वो में चाहे केहू कितनो कमात होगा जानत होगा जब हम कमाई ले तो लोग खाला इहे लड़कवा कमाला तो परिवार के भोजन चलेला जेकरा कौनो ज्ञान ना हो के उ महादेव हो आहा एने ने तू बतियावे लो हाँ ई मजनी या गही आंख में कौनो देखेला पहराओ तो धोती लीजिए छत मारिए पहले ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुध्वज मंगलम पुनरीकाक्ष मंगलाय तनो हरे आई पैंट खोल दी महादेव कहतनी जे गिरी बाबा अंडर बियर लगी ऊपरे से पहिरा दो काहे ऊपरे से पहिरा दो काहे इन बबुआ हमार मोरम बुझता नहीं हाँ और केहू के चिन्हे ले सो आहा मूर्ख होइसा लोग के सुनो ना पूछे ले सो पहिराओ तो धोती धोती कहाँ बादुला इहाँ के धोती पहनाई दे दी इनरजीत बाबू वही धोती पहनाओ तरीके के कुछ दे दी ये हज बोला है कि हजाम जी ना ई तीर बेनी को होई धोती धोती कहाँ बादुला के मासा साहब। धोती जला दी पहिरावा धोती जला दी पहिरावा धोती पोछिटा पोछिटा कहाँ बादुला के पोछिटा पीछावा घोषाला पोछिटा पीछावा घोषाला हर हर महादेव पोछिटा पोछिटा हर हर महादेव पोछिटा पीछावा घोषाला पोछिटा पीछावा घोषाला पोछिटा गमछा गमछा कहाँ बादुला के गमछा कान्हा पर धरला गमछा कान्हा पर धरला गमछा माला माला कहाँ बादुला के माला गाला पहिरावा माला गाला पहिरावा माला टोपी टोपी कहाँ बादुला के टोपी जलदी पहिरावा टोपी जलदी पहिरावा टोपी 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 कहाँ बादुला के टोपी जलदी पहिरावा टोपी जलदी पहिरावा टोपी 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 कहाँ बादुला के टोपी जलदी पहिरावा टोपी जलदी पहिरावा टोपी हर हर महादेव जय शिव शंभू जय शिव शंभू जय हिंद सर जय हिंद सर हर्ष बाबू कलेक्टर बने जिला के मालिक बने ए बालक भानु से परवान न करेगा असली भगवान के रूप ही है हम असली ईश्वर के रूप इहे के है यहाँ के का टेंशन बजे धान होई कि ना होई तो जरा टेंशन ना हुए उहन भगवान हो और टेंशन क्या लेना है जब पेंशन देने वाला कहीं बैठा है तो टेंशन क्या लेना है शिक्षा है तो भिक्षा मांगने की जरूरत क्या है महाराज जी की तरफ से पुरस्कार है
महाराज जी के तरफ से 200 रुपया पुरस्कार 2 लाख के बराबर बा। हार्दिक हार्दिक प्रणाम करता बाबू यारे हजामी चौका पूरा महादेव रेडी बानी चौका पर जाए के मानी आलोक बाबू हमरा के 1000 रुपया दिल बानी। परम आदरणीय सम्मानित पंचायत के गर्व गरीबों के मसीहा आदर्श पंचायत के आदर्श मुखिया अवधेश बाबू के सुपुत्र अवधेश बाबू के सुपुत्र बानी आलोक बाबू मढ़ौरा पंचायत के हार्दिक हार्दिक रुआ पिताजी के प्रणाम। आलोक बाबू के परलोक तक हार्दिक अभिनंदन करें। जमुआ भइल जी कालसा बा तनी आम के पोलो तनी अछत मंगवाई साँचो के बियाह कराइए दे। दुल्हा बाबा ला घर में चल के गोड़ लगी पहले खानदान के देता हूँ गोड़ लगी रहुआ खानदान के लाबदा भगवान हो गोड़ लगी मंगाई जल्दी मंगाई कलसा। कलसा वाले आई बाबू दूल्हा हमारे रेडी बानी दिल कहरुल बेचैन बा बड़ा दूर से लो चल के आई बा। चाय नाश्ता भइला बिस्कुट छूट सब हो गइल बा नमकीन खइबा ई लड़की के भाई है। अच्छा ए जल्दी दीजिए हजामी तवाई बड़ी जय श्री शंभो हे भगवान भोलेनाथ। जे भी राउर चर्चा सुनाता सबकरा घर में मंगल होके सबकरा घर में नया नया उत्सव होके। असो 2 ताला बनल अगला साल 3 ताला बनो साल में आवत रही एगो नया घर बनत रहो। पहले बेरैनी तिलक में आज दूसरका बेरैनी 2 तल्ला मकान बनल तो 1.5 साल पहले से ऐनी हो साल में आई रहती तो 1 ताला बन रही ए से 1.5 साल पड़ी तो 2 ताला बन गई। आ ढेर दिन समय नहीं के साल भर के बाद हमरा ऐसा बुझाता